हमर डहर ले श्रोता मन ला कोटि कोटि प्रणाम जी। जय हो। चार दिन के रचे रामायण सुघर सोच विचार के, हमर डहर प्रणाम स्वीकार करो, ई गाँव श्रोता मन डहर के। हमर डहर ले स्वीकार करो, श्रोता संत समाज के। प्रेम से बोल भरत प्रिय राम चंद्र की जय। दया रूपिण दया सागर के श्रद्धा सुमन सुमिरन हे माँ। दया सागर मा आवागमन हे, भाव भजन कीर्तन हे माँ। नवा अंजोर नवा किरण हे, दया मा मया के मिलन हे माँ। प्रेम से बोल भरत प्रिय राम चंद्र की जय। जय हो, जय हो, जय हो सरस्वती मैया। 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 आरती उतारंव, चरण तोर पखारंव। आरती उतारंव, चरण तोर पखारंव। दोनों हाथ जोड़ के मैं तोर गुन गावंव। जय हो, जय हो, जय हो सरस्वती मैया। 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 आरती उतारंव, चरण तोर पखारंव। आरती उतारंव, चरण तोर पखारंव। दोनों हाथ जोड़ के मैं तोर गुन गावंव। जय हो, जय हो सरस्वती मैया। जय हो, जय हो, जय हो सरस्वती मैया। वाह, वाह। हंसा डोली मा वो गावत आबे। वीणा ला संग मा लाबे, वीणा ला संग मा लाबे। अचरा के छइहां मा मोला बलाबे। हंसा डोली मा वो गावत आबे। अचरा के छइहां मा मोला बलाबे। आरती उतारंव, चरण तोर पखारंव। आरती उतारंव, चरण तोर पखारंव। दोनों हाथ जोड़ के मैं तोर गुन गावंव। जय हो, जय हो, जय हो सरस्वती मैया। जय हो, जय हो, जय हो सरस्वती मैया। प्रेम से बोली भरत प्रिय राम चंद्र की जय। तो भैया नरेश, बता जी परस। जतेक श्रोता समाज से हाँ। एक बार निवेदन है हाँ। कि ताली पीट करके हाँ। भगवान की जय बोले। ठीक। एकर बाद फिर मति अनुसार राम के गुण ला गाबो। अच्छा। कहे गे हे दरस। कैसे परस? हरदी फूले पियर पियर, परसा फूले लाली। रामायण के सुनइया दाई ददा मन जोर से लगाहू ताली। बोल सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। आज की आनंद की जय। भक्त और भगवान की जय। वेद राम की जय। यहाँ की देवी देवताओं की जय। बाल गोपालों की जय। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री नमः। गुरुपद शीश नवाई के हृदय धरो ध्यान। रामचरित्र वर्णन करूं, शक्ति देहु महान। लखन सिया रामचंद्र की जय। भैया दरस। बता तो परस। धन्य हे संगवारी। काला केहे जी? एक गांव। अच्छा। देखत हस, जहाँ राम नाम की जय जयकार, वाह। ओकर गुण, आहा। ओकर यश, या, या। ओकर कीर्ति, वाह। ये गांव में भैया बौछार होवत। वाह, वाह, परस। राम नाम से बढ़ करके हाँ। कलयुग में वो हे दरस। नहीं है कोई परस। तुलसीदास जी का किहिन? बता दे। तुलसीदास ने, आहा। तुलसीदास ने जग में करिस राम नाम के बेपार। मीराबाई बन गे माल गुजार। एकरे सेती कथंव रे मूरख गंवार, कर ले राम नाम के बेपार। नी तो बोहाबे धारे धार, बोहाबे धारे धार। तो राम नाम बिना तोर कैसे होही बेड़ा पार? कहीं तो लाने नहीं हस। या, या, या। कहीं लाने हस दरस? कुछ नहीं परस। कहीं तो लाने नहीं हस, का लेके जाबे जी। राम नाम के सिवाय संगवारी तोर कोई हाथ ना आवे जी। वाह, वाह, परस। तो भैया दरस। कैसे परस? छत्तीसगढ़ के। हाँ, हाँ। छत्तीसगढ़ जानथस दरस? मैं तो नी जानों परस। छत्तीसगढ़ में रहि के छत्तीसगढ़ ला नी जाने, मैं बता देत। बता। चना आलू ला चबा चबा के खा। दार भात ला सान सान के खा। मुनगा के फर ला मन के चुचर। तहाँ धीरे धीरे चंडी ला चढ़। वैसने हावे हमर छत्तीसगढ़। वाह, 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 परस। ये छत्तीसगढ़ के आहा। पावन भूमि, वाह। ग्राम पोटिया में आहा। आज राम कथा के अच्छा। जतेक सुनइया, हाँ। महतारी मन ला, हाँ। दीदी मन ला, हाँ। बहिनी मन ला, हाँ। छोटे छोटे लइका मन ला, हाँ। नौजवान साथी मन ला, हाँ। बबा मन ला, हाँ। गुरुजन मन ला, हाँ। अउ मंच संचालक जी के चरण कमल में हाँ। दरस परस मानस मंडली नर्रा झिटकी, हाँ। जिला महासमुंद, उड़ीसा बॉर्डर के डहन ले सादर प्रणाम। वाह, परस। बोलिए लखन सिया राम रामचंद्र की जय। भैया दरस। कैसे परस? ये जो सत्संग हाँ। बड़े भाग्य से मिले हे। अच्छा। एला कहे जाथे, हाँ। बड़े भाग्य पाए सत्संगा। तो ये जतका रामायण सुनत हे ना, हाँ। ये मन बड़ा भागी हे जी। ये जतका रामायण सुनत हे ते मन। हाँ जी। तोला मैं ये पूछथों परस। बता तो दरस। ये जतका रामायण सुनत हे ते मन तो बड़ा भागशाली हे। हाँ। अउ जे कस कस के खा के अंते तंते बुलत हे, अउ मति ल अंते तंते बहकात हे, वो मन काय परस? बता दो। बता दे। आम के रस को, या, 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 या। आम के रस को चूस कहते हैं। जो रामायण सुनने नहीं आए हैं, उसे कंजूस कहते हैं। वाह, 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 परस। कंजूस आदमी, ठीक। अभागा आदमी, वाह, वाह। भागहीन, ये सत्संग में नहीं आए भैया। नहीं आए भैया। जो राम नाम नहीं गाते हैं, वो जीते जी मर जाते हैं। जो राम नाम को गाते हैं, वो परम धाम पा जाते हैं। जे राम नाम ला गाही, वो सीधा बैकुंठ जाही। अउ जे राम नाम ला नी गाही, वो गजब के धोखा खाही। कैसे धोखा? ये मोला बता परस। राम नाम ला गा ले रे संगी, कौड़ी लगे ना पैसा। मर जबो तो का जानत हे? कोनो ला जानकारी नहीं हे। बइला होबो कि भैंसा, या, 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 परस। कोनो ला जानकारी नहीं। एकर ले भैया, राम नाम ला गा करके भवसागर पार हो। धन्य हे भैया। अच्छा। ए पुटिया ग्राम ला। हाँ। ते कहाँ जाबे जी? बता दे जी। ये तोर कर पैसा रही त ते चारों धाम जाबे। हाँ। आज देखत हस, बता दे। यहाँ के रामायण आयोजक गण ला। हाँ। घर बैठे वृंदावन गोकुल, घर बैठे ये काशी जी, ये जगह ला तीरथ जानो, नी जानो ते मन माटी। वाह। माटी काला कथे? मरहा मुर्दा झुकता है, उसमें जान होता है। अकड़ना तो मुर्दों का पहिचान होता है। भैया, बता। मुर्दा काबर बनस? हाँ। एकर ले राम भजन ला ते गा करके अउ ये भवसागर ला ते पार हो जा। वाह, वाह। देख ले भाई, तुलसीदास जी प्रथम रामायण में का लिखिस? बता दे। रामचरित्र मानस। मान गया। वो मानो। नहीं मानी। वो दानो। ये दहा। तुमन जानो। कुछ तो मन में ठानो। अउ राम ला पहिचानो। वाह, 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 परस। मानव शरीर काबर मिलिस? बता। राम ला पहिचाने बर, जाने बर, माने बर, ओकर भजन करे खातिर ये मानव शरीर मिले। मिले हे भैया। एकरे लिए तो हमन ला कथे जी। कैसे? मनखे। या। ये तो बैठे हे ते मन ला का कथे? मनखे। लेकिन मनखे के अर्थ का हे? ये मोला बता। बने बने ला बना के मन के खा, ओकर नाम मनखे। वाह परस। तोला विश्वास नहीं हे दरस? बता। नारियल ला देवता करा लेके फोड़ दे, खलटोली ला मड़ा दे, बूच ला छोड़ दे, बीच के गुदा ल निकाल ले, थोकिन शक्कर ला वो में मिला दे, अउ मीठ मीठ ला मन के खा, ओकर नाम मनखे। वाह, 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 परस। अइसे मनखे तन ला पाके, अच्छा। भगवान के भजन नी करिस, वो मानव ला धिक्कार। गुलाब का फूल, वाह, वाह। गुलाब का फूल घर घर में होता है, लेकिन राम भजन बिना ये जिंदगी बेकार होता है। देख ले भैया दरस। बता परस। संचालक भैया जी, हाँ। अब हमन ला कलयुग के वर्णन, अच्छा। कथा ला बताए हे गा, हाँ। दोहा नंबर 39 में, हाँ। कलयुग में कैसे चलथे? हाँ। जेला भगवान राम ना, हाँ। आज सीता महारानी ल बता दे। ये बता तो परस। राम जी कथे, सुन सीता, वाह। कलयुग में अति होही पाप हा, भाई भाई में झगरा होही, बेटा मारही बाप ला। सास बहू के ये जे बने चिन्ही, एक दूसर के करही चारी। बेंदरा असन नाच नचाही ये संसार ला नारी। पैसा वाला पाँव पड़ही, मरहा गला दबाही गा। प्रभु भगत मन निर्धन रही, चोट्टा लबरा मन पेट भर खाही गा। मंदिर सुन्ना रही प्रभु के, भीड़ रही नाच मा, लोभी भोगी मन जोगी कहाही, अउ तिलक लगाही माथ मा। वाह, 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 परस। दरस के माथा ल देख ना। या परस। चंद्रमा सही। वाह, वाह, वाह। बोल सियावर रामचंद्र की जय। भैया, हाँ। ये मानव शरीर मिले हे। अच्छा। कलयुग में। हाँ। बड़े भाग्य मानव तन। वाह, अच्छा। बड़े भाग्य से ये मानव शरीर मिले हे, मिले हे। तो ये मानव शरीर के उद्धार करो रे भैया। हाँ। अब ये दोहा में, हाँ। कलयुग में कैसे कैसे आदमी मन चलत हे, हाँ, बुलत हे, अउ कैसे भगवान के नाम लेत हे, हाँ। एला भैया दोहा में थोकन पढ़ के सुना दे जी भैया दरस। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। परद्रोही परद्वार रता, परधन पर अपवाद। ते नर पामर पापमया, देह धरे मनु जात। लखन सिया रामचंद्र की जय। भैया दरस। बता परस। कागभुसुंड जी कथे, अच्छा। हे गरुड़ जी, हाँ। देखत हस कलयुग में, अच्छा। परद्रोही, परद्रोही माने दूसरे से द्रोह नाम दुश्मनी करना, अच्छा। बैर करना, वाह। पराय के स्त्री ला हरण करना, ठीक। हैं, पर के धन ला अपन करना, हाँ। दूसर के चलते बुलते पर के धन पर जलन करना, अच्छा। काम करना, हाँ। ते नर पामर, वाह। पराय के भुइयां ते द्रोही बने हस, पराय के स्त्री ल ते नजर लगाए हस, पर के धन में नजर लगाए हस, दूसर के खात कमाई ल तेला देखना चाहिए। अच्छा, अच्छा। है तोर हृदय में जलन हे। हाँ। अइसने आदमी ला, हाँ। हे गरुड़ भैया, हाँ। ते नर, नर मने मनुष्य ला, वाह। उही ह पामर। पामर मने पशु के समान। ठीक। पापमय, वही आदमी ला पाप से लदे हुए हे। अच्छा। देह धरे मनुजात, हाँ। अइसे मानव ला भैया मानव तन धरना ओला बेकार हे। वाह, वाह, परस। जियत हे तले भैया ओला मृतक शरीर के समान हे। अच्छा, अच्छा। तो भैया, एला बता दे रहिस गा, ये कलयुग के बात ला ना, सारे भगवान राम हे तो सीता ला बता दे रहिस। अच्छा। बता दूं जरा। अब बता ना परस। राम जी कथे, सुन सीता। एक दिन कलयुग जब आही गा। असली चीज ला छोड़ के सबो नकली में झपाही गा। सिरतोन में भैया, आहा। वही जमाना आगे। देखत हावन आँखी मा। दूध दही में उल्टी करत हे। पेट भर पियत हे जाके भाठी मा, वाह। हरि भजन, या। गीता रामायण, वाह, वाह। सबो ल आथे सुस्ती। रात भर टीवी वीडियो देखत हे तो ओमा कइसे होही जी? जीव के मुक्ति। होही दरस? नी होय परस। अउ आजकल के फैशन बता थोड़ा। कमीज ला दबा के पहिने। चुंदी ला हिट्टी कटिंग कटाए हे। अउ आ तो बाबू दस्तखत दे दे के ले अंगूठा ला दंताए हे। जतेक पढ़ लिख के। कइसे, कइसे? जतेक पढ़ लिख के हमर देश होवत जावत हे शिक्षित। ओतका में टूरा मन गोविंदा बने हे, टूरी मन माधुरी दीक्षित। या, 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 पारा। टूरा मन बने हे प्रेम चोपड़ा, सेठी अमरीश पुरी, अउ टूरी मन हा जया प्रदा पद्मनी कोल्हापुरी। वाह, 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 पारा। ये कलयुग के रीति हे। बोल सियावर रामचंद्र की जय। धन हे तुलसीदास जी, धन हे तुलसीदास जी, ज्ञान के राह बताए। सभी मनखे ला तारे खातिर बर गीता रामायण बनाए। जय हो। प्रेम से बोली भरत प्रिय राम चंद्र की जय। रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। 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 गाँव शहर अउ गली खोली मा, गाँव शहर अउ गली खोली मा। तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। तोरे रचे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। गाँव शहर अउ गली खोली मा, गाँव शहर अउ गली खोली मा। तोरे रचे रामायण नगर के जाए बर। तोरे लिखे रामायण तुलसी, तोरे लिखे रामायण तुलसी। मुठी बांध के आए, हाथ पसार जाबे। मुठी बांध के आए, हाथ पसार जाबे। भवसागर के जाए बर, भवसागर के जाए बर। तोरे लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा। तोरे लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। तोरे लिखे रामायण तुलसी, तोरे लिखे रामायण तुलसी, तोरे लिखे रामायण तुलसी। प्रेम से बोली भरत प्रिय राम चंद्र की जय। भैया दरस। बता परस। ये जो रामायण बने हे, अच्छा। वो इंसान के लिए। वाह। इंसान कोन ला कथें? बता परस। जहाजों को डुबा दे, उसे तूफान कहते हैं। और तूफान से टक्कर ले, उसे इंसान कहते हैं। वाह, वाह, वाह परस। जे काम, क्रोध, लोभ, ईर्ष्या, जलन, पाखंड से टक्कर ली भैया, हाँ। वही ला इंसान कहे जाथे। वाह, वाह परस। भैया, हाँ। ये मुनि मन के धन हे। अच्छा। का? ये राम नाम। अच्छा। राम हा मुनि मन के धन हे। हाँ भैया। ज्ञानी मन के धन हे। हाँ। संत मन के धन हे। हाँ। अउ हमन तो हर हमेशा काम, क्रोध, लोभ में लिपटे हन। हाँ। तब ये भगवान के ला पा सकबो जी? नहीं सका। ले तो भला बताओ, ये कलयुग में कोनो भगवान ला देखे हो? कोई नहीं देखे हे। अरे रोज दिन पूजा करथे, पुजारी हे मंदिर के, वो नहीं देखिस। अच्छा। त देखही कोन? बता। जब शीशा साफ रहता है, तब चेहरा नजर आता है। जब आत्मा शुद्ध रहता है, परमात्मा नजर आता है। आत्मा निर्मल रही ना, ठीक। वही हे परमात्मा ला पा सकही। अच्छा। अर्थात ते 4 दिन रामायण पढ़ कि 15 दिन पढ़ कि सुन भैया, कोई फायदा नहीं। अउ तोला विश्वास नहीं हे त मैं एक ठन बात में सुरता आगे, ले चलो। अब बता दे ना परस। लड़की पढ़े रहिस मैट्रिक, या। अउ लड़का पढ़े रहिस कॉलेज। वाह। दोनों के शादी हो गे। अच्छा। घर में आए, हाँ। ओमन ला 4 महीना बीते रहिस। अच्छा। अउ इसने ऊंचा जगह में बइठे रहिन। बता परस। दोनों स्त्री पुरुष। हाँ। त लड़की का कथे? कैसे? ए जी, हाँ। हमर लड़का ला डॉक्टर बनाबो। त वो लड़का का कथे? बिन शुल्क के। अच्छा। ते नी जानस। या। डॉक्टरी में कतका खर्चा लागही, हाँ। ओला मोला जानकारी हे। हाँ। ये दे रे बही, हाँ। हमर लड़का ला वकील बनाबो। त लड़की का कथे? ते नी जानस। अच्छा। वकील मन झूठ मूठ बोलथे। हाँ। टार दई, पाप के पइसा ल हमन नी खान। एकर ले हमर लड़का ला डॉक्टर बनाबो। बाबू कहाथे वकील बनाबो। अच्छा। अउ दूनों झन ऊंचा जगह में स्त्री पुरुष बइठे रहिन। हाँ। भैया मनोरंजन में लड़का थोकिन ढकेल दिस। ओहो। पट ले लड़की गिर गे, रट ले हाथ टूट गे। कहाँ के लड़की हे? बता दे। उड़ीसा के। या। ए मागो, हाथ तो भोंगू गोड़ा हे। अउ वो जोर जोर से रोत हे, हाँ। चिल्ला चिल्ला के। अच्छा। देखत हस? हाँ। अउ उहीच डहा ले गा। हाँ। गांव के सरपंच रबी फसल देखे जा रहा है। वो डहा ले आत हे। हाँ। अरे, वो लड़की के रोवई ल सुन के वो सरपंच खड़े हो गे। ये लड़की ले आए हमर गांव में 4 महीना बीतिस नहीं हे, अच्छा। अउ एला का दुख पड़ गे? हाँ। काबर? सरपंच गांव के सियाना हे। हाँ। सरपंच कथे नहीं जाना चाहिए। अच्छा। सरपंच चल दिस दरस। बता परस। वो सरपंच ला देखिस तहाँ लड़की जोरदार अउ रोत हे। हाँ। सरपंच कथे, "ए नोनी, हाँ। चुप तो वो। अच्छा। तोरेच रोवई ला सुन के मैं आत। हाँ, हाँ। तोला का दुख पड़ गे जेमा रोवत हस? अच्छा। चुप।" अच्छा। अइसे किहिस तहाँ लड़की चुप। हाँ। ले तो बता, हाँ। का कारण बर रोवत हस? हाँ, हाँ। त लड़की कथे, "ये दे बबा, हाँ। हमन दूनों स्त्री पुरुष ऊंचा जगह में बइठे रहेन। हाँ। बात ह छिड़ गे। हाँ। मैं केहें हमर लड़का ला डॉक्टर बनाबो। ये कथे नहीं, हमर लड़का ला वकील बनाबो। ये दूनों में खींचातानी होइस बबा, थोकिन ढकेल दिस, त मैं गिर गेंव, पट ले हाथ टूट गे।" त सरपंच का कथे, "ये दे नोनी, तोरो कहना ठीक अउ बाबू के कहना ठीक। तोर लड़का ला डॉक्टर बनाबे। बाबू कहाथे ओकर लड़का ला वकील बनाही। मोला ये तो बता, वो लड़का कहाँ हे?" तब का कथे, "अभी होय नहीं हे।" ले भला बता। त कलयुग में अब कहीं मिलही गा? अउ का मिल पारा? देख ले भाई, रामायण में भगवान राम लक्ष्मण ला किहिन, "निर्मल जन ते मोहि न पावा, अउ छल क्षुद्र कपट मोहे ना सुहावा।" अउ कबीर साहेब का लिखिस? बता। कबीरा मन निर्मल रहे, जैसे गंगा नीर, पीछे पीछे हरि घूमे, कह गए दास कबीर। वाह। अउ छत्तीसगढ़ी में कहावत हे, हाँ। मन चंगा तब कठौती में गंगा। वाह, वाह, परस। तो भैया, हाँ। आज कागभुसुंडी जी कथे, हे गरुड़ जी, हाँ। एक कलयुग में नर नारी मन कइसन हे, बता। लोभ ही ओढ़न, लोभ ही डासन। हाँ। देखत हस? हाँ। लोभ ही भैया, ये दे ओकर ओढ़ना हे, अउ लोभ ही भैया, काम क्रोध हे, वही हे ओकर डसना हे। अच्छा। हैं? हाँ। अउ सिराना लगाए बर का हे कथे? बता दे। हैं? हाँ। बिछोना तो हो गे, हाँ। गद्दा भी लग गे। अच्छा। हैं? अउ भैया जतका लोभ से अउ लोभ हे ना, हाँ। अब सिराना च लगाए हस। अच्छा। हैं? हाँ। तब ते जमपुर में कहीं सुख मिलही गा? अब का मिलही पारा? ले बता। हाँ। हैं? हाँ। भैया, यम लोक में तोला कोई सुख नहीं मिले। अच्छा। अइसे भगवान ला ते भुला जाबे? नहीं। अउ कलयुग में भुला जाथे। बता। मैं बताऊं? बता दे। कोन भुलाथे तेला? बता दे। गुड़ में चटक गे। चांटा। चांटी भुला गे। शक्कर में। नाता गोता ला। मनखे भुला गे। धन दौलत के चक्कर में। बाप ले बेटा बढ़ गे। बढ़ गे भाई भतीजा। आठ हाथ खीरा के नौ हाथ बीजा। देखे हस? नहीं देखे हँव। त कइसे कहि दे? बता दे। 5 के 25, 50 के 100, परे हस लेखा जोखा में। अरे 12 के भाव में चले जहू झन परे रह धोखा में। वाह, वाह, परस। नहीं चले तोर दादागिरी, हाँ। नहीं चले गुंडागर्दी। इहाँ चलही संगवारी हो मालिक के मर्जी। पेड़ जगाए हे पमूर के, ओमा आमा कइसे फरही? ए पानी रुतोबे दरा तोर पाँव में कांटा गड़ही। ए भला बताओ गा, काम, क्रोध, लोभ सब में चिपके हे। हाँ। अउ कहीं भगवान के 1 घंटा कि 2 घंटा भगवान के भजन ल करबे तो तर जाबे? नहीं तरे। काहू जो ये सुनही बड़ाई, अउ काकरो भैया बड़ाई, प्रशंसा, हाँ। एला सुनथे ना भैया, तो ओकर हृदय में हे तो महान जलन हो जाथे। अच्छा, अच्छा। सांस लेही जन जूड़ी न आई। भैया भर के सांस लेथे। अच्छा। अइसे लागथे कि जानो मानो भैया ओला ज्वर आगे का, हाँ। हैं? ओला बुखार आगे का? ठीक। अइसे पराय के संपत्ति ला देख करके भैया जलना नहीं चाहिए। वाह, कलयुग। हैं? हाँ। भैया, पर के माता हे, नारी हे, ओला माता के समान मानना चाहिए। पर के धन हे, ओला ढेला के समान जानबे। हाँ। तभे तो जी। हाँ। हैं? हाँ। ए प्रकार के भइया, मोला सुरता आ गे त कहना पड़थे, ते हा हो कथे। ले तो सबो के महत्व हे। हाँ। दुनिया भर में रुपया पइसा नोट के महत्व हे। नेता मन ला एक एक वोट के महत्व हे। गरीब के घर में कनकी कोदाई घोंट के महत्व हे। साधु मन ला हाँ, हाँ। लंगोट के महत्व हे। हैं? अउ छेवरिया दवाई बर फरपीपर अउ सोंट के महत्व हे। देख ले। वइसने छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी बोली के बड़ा महत्व हे। वाह, वाह, पर बने लागथे नहीं गा? बता दे। तोला पूछथों, बने लागथे नहीं? बता ना परस। बिहनिया बिहनिया ले चाय बने लागथे, नहाए के बेरा लाइफबॉय साबुन बने लागथे, नोनी के नाक में नथली बने लागथे, अउ बासी में चटनी बने लागथे। शहर में भेलई बने लागथे, गाल में करिया तेलई बने लागथे, नता में साढ़ू बने लागथे, मांदी मेला में लाड़ू बने लागथे। धूप में छाँव का, नींद में चाय का, चाय में शक्कर का, स्कूल में मास्टर का, अस्पताल में डॉक्टर का, नदी में बालू का, जंगल में भालू का, सब्जी में आलू का, नारियल में बूच का, कुत्ता को पूंछ का और मर्दों को मूछ का बड़ा ही महान। तो भइया, ये काम, क्रोध, लोभ ला त्यागन करके गा भगवान के भजन करो रे भइया। बोल सियावर रामचंद्र की जय। राम नाम की बहती गंगा माँ, राम नाम की बहती गंगा माँ, डुबकी लगा के नहा लो जी। ये कलयुग माँ यही सारी है, जीवन मुक्ति बना लो जी। प्रेम से बोल भरत प्रिय राम चंद्र की जय। दुनिया के देवता, नेवता ठो नेवता, वाह, वाह, वाह। सभी ला सिखाथे इहाँ के मनौता। संती ज्ञानी करे गा गुहार। ए तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। दुनिया के देवता, नेवता ठो नेवता, सबला सिखाथे इहाँ के मनौता। दुनिया के देवता, नेवता ठो नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता, नेवता ठो नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। संती ज्ञानी करे गा गुहार। ए तोला गाड़ा गाड़ा जोहार, प्रभु तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, प्रभु तोला गाड़ा गाड़ा जोहार। दुनिया के देवता, नेवता ठो नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता, नेवता ठो नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। संती ज्ञानी करे गा गुहार। ए तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। बन के सजाए हँव तोर अगोरा मा कब आबे रघुराई मोर। नर नारी सब शरण परे नावा मा सुखदाई मा। बन के सजाए हँव तोर अगोरा मा कब आबे रघुराई मा। नर नारी सब शरण परे नावा मा। झुमका सुना के। राम रमौआ मन मा बसा के। संती ज्ञानी करे गा गुहार। ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। जय हो, जय हो। मोर गांव के दाई दीदी भैया बंधु मन से निवेदन हे, एक बार जोर से ताली बजाए के कृपा करहू। झन बइठो खाली, झन बइठो खाली, जोर से लगहू ताली, अँखिया खोलो, राम की जयकारा बोलो, ताली बजा के, ताली बजा के, झुमका सुना के, राम रमौआ मन बसा के, ताली बजा के, झुमका सुना के, राम रमौआ मन बसा के, संत ज्ञानी करे गा गुहार। दाई दीदी भाई बंधु मन, अइसे अब ताली बजहू। भगवान श्री रामचंद्र जी ला खबर चल जाए कि आज हमर गांव में बादर गरजत हे कस। वह बगीचा बगीचा नहीं जहाँ माली ना हो, वह बगीचा बगीचा नहीं जहाँ माली ना हो। आज तुम्हर गांव में रामायण होत हे, वहाँ जोरदार ताली ना हो, ताली बजा के, ताली बजा के, झुमका सुना के, राम रमौआ मन मा बसा के, ताली बजा के, झुमका सुना के, राम रमौआ मन मा बसा के, संत ज्ञानी करे गा गुहार। ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। दानी हा कतको दान देवत हे राघव तोर मनौती मा। कोनो पइसा असन दान देवत हे, कोनो साजे तोला मोती मा। दानी हा कतको दान देवत हे राघव तोर मनौती मा। कोनो पइसा असन दान देवत हे, कोनो साजे तोला मोती मा। ये हवय कहत हे। जय हो, जय हो। पानी बरसत हे तोरे आशीष बर, मन तरसत हे। संती ज्ञानी करे गा गुहार। ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। दाई दीदी भाई बंधु मन, एक बार और जोर से ताली बजाए के कृपा करहू। हरदी फूले पीवर पीवर, हरदी फूले पीवर पीवर, परसा फूले लाली। रामायण के सुनइया दाई दीदी मन जोर से लगाहू ताली, ताली बजा के। हवा कहत हे, पानी बरसत हे, तोरे आशीष बर मन तरसत हे। हवा कहत हे, पानी बरसत हे, तोरे आशीष बर मन तरसत हे। संत ज्ञानी करे गा गुहार। ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। दुनिया के देवता सबला सिखाथे, दुनिया के देवता सबला सिखाथे। संत ज्ञानी करे गा गुहार। ये तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। रामचंद्र की जय। भैया दरस, कइसे पारस? अइसन लागथे गा ये गाँव ह। कइसे? धन्य धन्य यह अवधपुरी को, धन्य यहाँ की फुलवारी, और जहाँ राम ने जन्म लिया है, धन्य यहाँ के ये नर नारी। इच्छा मोला समझ नइ पड़िस पारस। का हे जी? ई नर अउ नारी कथे हे। नर माने पुरुष। अच्छा। अउ ये दे बइठे हे ते मन ला कथे नारी। अच्छा। अउ ये दे बइठे हे ये दहा तेला नर कथे। अच्छा। ओतकी चला तोला जानकारी नहीं। नहीं हे पारस, नारी हे जानकारी नहीं हे। नारी ल नहीं जानस आज ले। नहीं। ओकर अर्थ ल घलोक नहीं समझस। ये मोला बता तो। सरल अर्थ हे गा। कइसे? ना माने नहीं। री माने आरी। वो आरी काय करथे? लकड़ी ला काट देथे। देख। अच्छा। जे हर अपन पति के बात ला नहीं मानिस, हाँ। उही ह तो आरी। वो लकड़ी काटे के। का? अब नारी कोन हरे पारस? जे हर अपन पति के बात ला मान गिस ना, हाँ। उही ह नारी। वाह, वाह पारस। कनु तनी ले घूम घाम के आए ह। हाँ, हाँ। अब ये वो पोटिया डीहिन। हाँ, हाँ। का होगे? या, या। प्यास लागत हे, एक गिलास पानी तो दे। बुता करत हूँ तेला देखत हस? या। बिन सुल के। हाँ। उदे हाड़ी में पानी हे। वाह। ओकर गिलास माढ़े हे। हाँ। ओला डूम के पिए नी सकस। हाँ। अइसने किहिस न दरस। बता पारस। हाँ, त वो नारी नी होय। उही ह लकड़ी काटे के आरी। अउ नारी कोन हरे पारस? कनु तनी ले घूम घाम के आए हे। हाँ। अउ ये वो गरियाबंदिन। ओह। काय होगे गुड्डू के पापा, काय होगे? एक गिलास पानी तो दे किहिस ना। हाँ। उही ह तो नारी रे। वाह, वाह, पारस। अउ नारी के प्रकार के हे? ई मन बता पारस। ते नहीं जानस? नहीं। असली, या। नकली, वाह। भकली, या। अउ जकली। या। वाह, वाह, पारस। मैं बना के निकाल भाई, रामायण में तुलसीदास जी लिखे। अच्छा। ये दुनिया मा, वाह। ई दुनिया मा नारी होथे चार प्रकार। ये रामायण में लिखे हवे गोस्वामी तुलसीदास। जे नारी हे, वाह। निस दिन, वाह। अपन पति के सेवा ला बजाथे, पर पुरुष ला सपना में नी देखे, वो उत्तम नारी कहाथे। मध्यम नारी वही हरे जो छोटे बड़े के इज्जत करथे, अपन पिता के घर ले डोली आथे, अपन पति के घर में अड़थे। तीसर नारी वही हरे ससुरार के ये दुख ला मइके में नी गोठिया, अपन पति के आज्ञा बिना काकरो डेहरी में नहीं जाए। कोई चार ठन। ये पारस के बुद्धि ल देखत हो गा? अरे बाबा, अभी तीन ठिन ल बताए हस पारस, अउ समाज ल तो चार ठन नारी के हे जी। वो तो सहज नारी हे। वो ह कइसन हे पारस? कलजुग के। बता तो। टेरीकाट के। लुगरा पहिने। बेनी ल गथाए डिस्को। सास ससुर एको दू ठिन कहि दिन तहाँ मइके दहा खिसको। या, या, पारस। देख रे भैया, बहू बइठे हे, नेकब लगा के, सास भरे पानी, आला बतावे दरस कलजुग के कहानी। सुहागन हे, अलवा जलवा, विधवा करे सिंगार, अउ राजा घर नून निये, तब दिया तरी अंधियार, बनिया घर धनिया निये, साहूकार घर जीरा, बीमरहा मन चंगा हे, त डॉक्टर खाए पीरा, ओला काय पीरा धरे? कोन जनी पारस। भोभला मन चना धरे हे, एको ठन दांत। या, या। भोभला मन चना धरे हे, दांत वाला मन देखत हे। बड़े बड़े मन रपोटत हे, तब छोटे छोटे मन फेंकत हे। अंधरा हे। सोज रेंगे। सूरदास मन कनु कर एक्सीडेंट होई नहीं गए। नहीं, नहीं, नहीं। अंधरा हे। सोज रेंगे। आँखी वाला मन हपटत हे। मुसवा कौआ मरे परे हे, मनखे मन ह झपटत हे। मुसवा के डर में बिलई भागे। कुकुर ह बघवा ला कुदावत हे। सौघे हाथी देख ले दरस चांटी के बिल में हमावत हे। बिना हाथ गोड़ के मन कूदिन। गोड़ हाथ वाला मन खड़े हे। अउ बइगा घर लइका नहीं हे, नौ के दाढ़ी बाढ़े हे। वाह, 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 वाह। एला कथे कलजुग। देख रे भाई, जब काहू के देखही विपत्ति, का घुसन जी कथे हे गुरु जी, ये कलयुग में अइसे मइनसे हे, काकरो विपत्ति, विपत्ति माने दुख ला देखही नहीं, अच्छा। त वो का हो जाथे, सुखी भये मानव जग निपति। वाह, वाह। पराय के दुख ला देख के वो आदमी ला अइसे लागथे कि मानो मैं सुख धर। वाह। नहीं तो भइया, पर के दुख ला अपन दुख के समान जान। नहीं, एला अच्छा दुख व्यापे हे गा, अइसे कहिके भइया, ओला सुख व्यापे हे। अच्छा, अच्छा। स्वारथ रत परिवार विरोधी। विरोधी। देख ले भाई, स्वारथ रत, हाँ, अउ ये तो परिवार विरोधी। अच्छा। आज देखत हस काकरो तालमेल हे? नहीं हे। भाई भाई में झगड़ा, बाप बेटा में झगड़ा, सास बहू में झगड़ा, आस पास में झगड़ा, हैं? अउ किस हे भैया, गांव गांव में झगड़ा। वाह, वाह, वाह। तालमेल हे? नहीं हे, नहीं हे। हैं? सब स्वारथ के साथी। हाँ भैया। दाई ददा भाई बहिनी जियत भर के साथी हे रे। मर जबे संगवारी, तहाँ एक न एक दिन बाँची हे। लंपट काम लोभ अति क्रोधी। अउ ये कलयुग में वही आदमी मिलही भैया। हाँ। हैं, देख न, विरोधी आदमी मिलही। अच्छा। हैं, काम क्रोध से, हाँ, ये ग्रसे हुए, हाँ, लोभ से ग्रसे हुए, हाँ, अउ अति गुस्सेला, हाँ, अइसने आदमी तो ये कलयुग में होही जी। हाँ भैया। अइसे प्रकार के भैया, हाँ, काकभुशुंडि जी गरुड़ जी ला सुनावत हे। बोल सियावर रामचंद्र की जय। मानुष तन अनमोल है, मानुष तन अनमोल है, मिले न दूज बार। पागा फल जो मिल गया, बहुरी न लागे भार। प्रेम से बोली भरत प्रिय राम चंद्र की जय। हीरा मोती ये काया रतन के, हीरा मोती ये काया रतन के। हीरा मोती ये काया रतन के, हीरा मोती ये काया रतन के। माँ के गरभ मा भक्ति कबूले। भवसागर मा पाँव देवत तहे। ठगनी माया का करथे ये तन के, ठगनी माया का करथे ये तन के। पहली जनम मा भक्ति करे तभी। पांच रतन के बड़े महल ला। ठगनी माया का करथे ये तन के, ठगनी माया का करथे ये तन के। बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। भैया दरस, बता परस। राम की कथा ला ना, हाँ। बड़ा ध्यान से सुनबे अउ पढ़बे ना, हाँ। तो आत्मा में आनंद आ जाथे। अच्छा। लेकिन का करबे संगवारी? कइसे परस? ये आनंद ला छोड़ के वो हम मजा ला खोजथे। ई ह मोला समझ नी पड़िस परस। का ह? कते ह आनंद ए अउ कते ह मजा ए, ये जतका श्रोता समाज बइठे तेला बता दे परस। रामायण में आनंद तक हे गा। अच्छा। लेकिन ये आनंद ला छोड़ करके ना, हाँ। कलयुग में मजा खोज, मजा कब आथे? बता। जब घर में कन्हू लइका आगे, ओह। वो लइका के करत हस छट्ठी। तब रेंगत हस भट्ठी। अउ पियत हस दारू। तब गिरत हस उतारू। पियत हस मंद। तब बात करत हस लनफन। अउ पियत हस शराब। तब मति होगे खराब। मति होगे खराब, त तोर जीवन खराब हो। आहा, कोन कोन जनी बबा वो पानी में का घोरे हे। जेमा सब्बो झन मुँह ला बोरे हे। वाह, वाह। छोटे बड़े, या, या। अमीर गरीब, या, या। सबो के नियत ह डोले हे। अउ कोन जनी बबा वो पानी में का घोरे हे। वाह, वाह, पर तोला ये पूछथों दरस। काला पूछथस परस? सुखी जीवन हाँ। कोन मन बीतत? ये मोला बता परस। ते नहीं जानस? नहीं। जतका महतारी मन सुखी जीवन जियत हे। ये जतका महतारी मन? हाँ। अच्छा। अरे बबा मन जतका दुखी जीवन। मैं तोला ये पूछथों परस। कइसे? ये मन कइसे सुखी जीवन जियत हे? अउ ये मन कइसे दुखी जीवन में हे जी? बता दो। बता दे। आदमी समुद्र में डूब के मरत हे? नहीं। तरिया में? नहीं। नदिया में? नहीं। कुआं में? नहीं। कामा डूब के मरत हे जानथस? नहीं। डूब गए। या, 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 या। डूब गए वो गिलास के पानी में। कभी न उबरे जिनगानी में। लाखों को मरते देखा है बोतल के सरहा बंद पानी में। वाह, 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 परस। भैया दरस। कइसे परस? तोर महिमा ल कतेक बखानों ओ मोर चेपटी दारू। तोर गुन ला कतेक बखानों ओ मोर चेपटी दारू। देख ले भैया। हाँ। एको चेपटी लगाए ना। अच्छा। अउ ते घर में आए, हाँ। तहाँ तोर बीबी ला। अच्छा। बीबी ला जानथस नहीं? जानत हों। काला कथे बीबी? ले तो बता। घरवाली ल कथे गा बीबी। अच्छा। आथे भैया दारू लगा के एक चेपटी नहीं, तहाँ का कथे? बता। ए, या। क्या बनाए है सब्जी? वाह। त वो बिचारी का कथे, घर में तो कहींच नहीं है, रांधे हूँ मुरई भाजी के सब्जी। ओकर नशा अउ चढ़ जथे संगवारी। बता परस। तहाँ घरवाली ल अउ दबाथे, सुने रहो दाई हो तुमन झन डरहू। हाँ। हैं? हाँ। नशा के शोर में ये देखत हव डंडा। वाह, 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 परस। वो दबाथे। हाँ। तहाँ का करबे, आजकल के माईलोगिन मन डर के मारे पकावत हे। हाँ, अंडा, वाह, वाह। भैया, वइसे नहीं करवो, तहूँ मन दबाए करो। बोल सियावर रामचंद्र की जय। भैया, ये रामायण का शिक्षा देथे? समझदारी आथे। अच्छा। आदमी ला ज्ञान आथे। हाँ। अउ ज्ञान के आधार से वो भैया ये भवसागर से पार होथे। ये समझदारी के बात आगे तो छोटकुन मोला सुरता आगे। हाँ, एक बार बता दे परस। एक झिन माईलोगिन अबड़ किड़किड़हीन। या। चिड़चिड़हीन गा। हाँ। गुस्सेली। अच्छा। वो अपन के घर वाला ला गारी देथे। कइसे गारी दिस परस? ए जानवर। या। बिचारा समझदार हे गा, समझ के रहि गे। अच्छा। अउ नहीं समझदारी होतिस त। तहाँ तो धरती ठेंगा घर में महाभारत हे। हैं, लोग लइका छर्री दर्री। दर्री। ताले अउ दोबारा गारी देथे। कइसे? निचट भैरा अस का। ए जानवर। बिचारा समझ के रहि गे। ओहो। भैया दरस। कइसे परस? गारी दे बर दे डारिस ओ माईलोगिन। ओहो। रथिया जब खटिया में सुतिस ना, हाँ। ओला नींद नी परिस रे भैया। काबर परस? छटपीट, छटपीट, छटपीट करत हे। हाँ। वो खटिया में, अच्छा। जेकर संग में सात भांवर में बिहा में किंजरे हों, ओहो। जेकर आधार से हाथ की चूड़ी, मांग सिंदूर अम्मर हे। अरे। दुनिया भर ले दाई पइसा ला कमा कमा के लाने अउ मोला धरा। ओहो। ते मनखे ला कही पार गारी दे दे, ये जानवर, जेला कोन्हो इसने माईलोगिन मन गारी नी दिन होही, तेला मैं कही पारे। इसने गुनत गुनत ओ माईलोगिन के नींद नी परिस, रात ह पंग ले पहा। सुने रहो, ये समझदारी के बात। रात पंग ले पही तहाँ घर वाला आके खोल के परछी में बइठे हे। अच्छा। वो माईलोगिन घर ले निकलिस भइया, धरा रपटा, अउ आके अपन मनखे के गोड़ ला धर डारत। अच्छा। घर वाला कथे, "कइसे गोड़ ला धर डारत?" हाँ। वाह, मोला क्षमा कर दू हो। हाँ। काला क्षमा करूं? वाह, तुमला गारी दे तो। अच्छा। तो वो घर वाला कथे, "का गारी दे वो?" हाँ। वाह, तोला सुरता नहीं है? हाँ, हाँ। नहीं भाई, अच्छा। ये जानवर अइसे गारी दे नहीं। हाँ, हाँ। तो वो समझदारी का कथे? कइसे? हत रे भाई। अच्छा। वो कहीं गारी है? त का है? बने के है वो। अच्छा। त माईलोगिन कथे, "किसे बने के हे?" हाँ। ये दे रे भकली, हाँ, हाँ। तुमन माईलोगिन जाति मन ना, हाँ। हमर मन बर जान ओ। वाह। काय अन? हमर मन बर जान। जान ओ। अच्छा, हमन माईलोगिन मन तुंहर बर, पुरुष मन बर जान ओ। हाँ। हाँ। अउ पुरुष मन ना, हाँ। वर कथे, हाँ। तो स्त्री मन बर पुरुष वर। बने तो केहे रे बई, तेहा जान, जान, अउ मेंहा वर। वर। पढ़ ले जानवर। वाह, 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 पढ़। अइसे समझदारी लानहू गा। नहीं तो बहिनी मन ला लौठी धर के झन मिल जाहू। बोल सियावर रामचंद्र की जय। मात पिता गुरु विप्र न मानही। काग भुसुंडी जी कथे, हे गुरु जी, ये कलयुग में देख ले, माता पिता ह काय हे? नहीं तो माता पिता ह देवता के समान हे, हैं? तेला तो मानेच नहीं, हैं? अउ गुरु हे, ओला तो माने नहीं, उल्टा करवाही साधु से सेवा। सेवा। हैं, गुरु का चीज हे? हाँ। नहीं तो भइया, गुरु अंधकार के मिटाने वाला। हाँ भइया। जेकर जीवन में गुरु हे, हाँ, हाँ। ओकर जीवन के शुरू हे, अउ जेकर गुरु नहीं हे, वो जीवन के ढुरू हे। आप गए अउ घालही आने ही। देख ले, आपो जावत हे अउ दूसरो ला घालत हे। वाह, वाह, परस। काबर? केहे भी गे हे, हाँ। जइसे के संग, अइसे के रंग, जइसे पियो पानी, वइसे निकले बानी। करही मोह बस द्रोह परावा। अब भइया, मोह के वश में, हाँ। आज द्रोह बने दुश्मनी। ठीक। मान लेथे, हाँ। सत संगत हरि कथा न भावा। हाँ। ले, एला मैं बना के थोरे लिखे हूँ। नहीं, नहीं। हैं? हाँ। सत की संगति। अच्छा। कोन हरे? बता। ये रामायण हे। हाँ भइया। हैं? हाँ, रामायण। प्रथम भक्ति संतन कर सेवा। देख ले, भगवान राम सबरी ल किहिस, हाँ। के माँ सबरी, हाँ। प्रथम भक्ति हे संत मन के सेवा। अच्छा, अच्छा। हैं? हाँ। ओकर संग कर। हाँ। दूसर में हरि के कथा, अच्छा। भगवान के कथा में मन ला लगा। हाँ भइया। अउ यही हे सार हे। हाँ। कई कलयुग में भइया मन ह लागथे। हाँ, हाँ। कबीर साहेब लिखे हे, ओकर वाक्य ला कोई काटे नहीं। कइसे, बता दे? चटक मटक में। हाँ। चटक मटक में दुनिया रीझे, राग रंग में नर नारी। भाव भक्ति में साधु रीझे, कहे कबीर बिचारी। साधु कोन ला कथे? बता। ज्ञानी पुरुष ला कहे जाथे साधु। हाँ भइया। तो ज्ञानी मन भइया, हाँ। ये राम नाम में हे तेन लगे रथे। बोल सियावर रामचंद्र की जय। जुड़ी जाऊ छु तू जगड़ी वाला, नुलिया मुने की जीबू, संबलपुर जाऊ छु रे। अरे, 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 अरे। करनी मंदिर जीबू। प्रेम से बोली भरत पिया राम चंद्र की जय। संगवारी हो, आवा एक ओड़िया भजन के आनंद लेवन। बस्तर में बासा, सरगुजा में साजा, छत्तीसगढ़ में कर्मा ददरिया, तो हमर ओडिशा में बाजा, हमर ओडिशा में बाजा। बोल सियावर रामचंद्र की जय। जुड़े जाऊ पूजा कड़ी वाले नोलिया मोहन। जुड़े जाऊ पूजा कड़ी वाले नोलिया मोहन। बोली भरत प्रिय राम चंद्र की जय। हाँ भैया दरस। कइसे परस? वो पीला बत्ती फिजी हो गिसे का? बोल सियावर रामचंद्र की। भैया दरस। बता परस। सहज में मुक्ति नहीं मिले। हाँ। काबर? हाँ। मुक्ति महान हे भैया। अच्छा, अच्छा। ये मुक्ति के बात आगे त एक ठो सुरता आगे। बता परस। दोनों स्त्री पुरुष रहिन। बता परस। रथिया उंकर का झगड़ा चलिस त भाई, ओहो। रिस के मारे वो टूरा हा अपन घरवाली ल गा। हाँ, हाँ। तीन तमाचा दे दिस रे भाई। ओहो। वो माईलोगिन चुर्रू मुट्टी होके रात के सुत गे। अच्छा। रात पंग ले पइस ना, हाँ। तहाँ टूरा ह उठिस, हाँ। अउ तरिया तनी चल दिस। अच्छा। त वो माईलोगिन का कथे, हाँ। वो तो तरिया तनी चल दिस, हाँ। अभीच मौका हे, हाँ। अइसे किहिस, अउ घर ले निकलिस, हाँ। अउ वो लड़की भागत हे, भागत हे, कहाँ मइके दा? अच्छा, अच्छा। सीधा भागत हे, हाँ। भागत हे। हाँ। वो टूरा तरिया ले आइस। अच्छा। ए जी, हाँ। काय जी? हे, तोर घर वाले तो भाग गे। सही जी, सही ले बतात हँव, जा ना देखबे घर में। हाँ। घर में जाथे तो नहीं रहय। ओह। कहाँ तक ले जाय होही? अच्छा। ओला छेकिच के लानहूँ। वो टूरा घर ले निकलिस, वहू भागत हे, भागत हे, भागत हे। वो डहर एक झन डोकरा बाबा आत रहिस। वो टूरा के अउ वो डोकरा बाबा के भेंट हो गे। त वो टूरा का कथे, "ए बाबा, काय, ई डहर एको झिन माईलोगिन गे हे गा?" वाह, गे हे रे बाबू, अब्बड़ धुरिहा चल दिस। ओला? ओला नी पास रे बाबू, वो तो अब्बड़ धुरिहा चल दिस। लाली लुगरा पहिरे हे, बस बाबा, उच्चे। हरा के बेलाउस, उच्चे ने बाबा। तब डोकरा कथे, "जा रे बाबू, ओला ते नी पास, अब्बड़ धुरिहा पास।" ते घर तीर जा। अरे, काय गा? तोर सुवारी के नाव ला जानथस? ये देखत हस। तहूँ ह अच्छा पूछथस बाबा, अपन के सुवारी के नाव ला नी जानहूँ। ले तो तोर सुवारी के का नाव हे? ले तो बता रे बाबू। हाँ। तब वो का कथे, "मोर सुवारी के नाव सुफर।" सुफर कोन ला कथे जरा? बता पारा। Good man. Good man कोन ला कथे? बता। अच्छा माईलोगिन ला कहे जाथे गुड मैन। वाह। त वो डोकरा कथे, "तोर सुवारी तो श्रेष्ठ हे रे, हाँ। गुड मैन हे।" वाह। अउ तोर का नाव हे रे बाबू? हाँ। ए, तोर का नाव हे? हाँ। तब वो का, मोर नाव बाबा? हाँ हो, मोर नाव बेकूफ। डोकरा कथे, "वो बेकूफ करा, वो सुफर ह रही रे।" नी रहा। तहूँ सुफर बन। अच्छा। तब वो सुफर ह रही। अच्छा। जा रे बाबू, वो तो अब्बड़ धुरिहा भाग गे तोर माईलोगिन ह। नी पास, नी पास कि कह दरस, वो टूरा ह चुर्रू मोटू होके उच करा खड़े। अउ डोकरा कहाथे, "जा।" तरे वो टूरा ह खड़े छे। वो डोकरा गुस्सिया गे, का कथे, "टायर फट गया है, गेटर धराया करो। जाबे कि नहीं जाबे रे बेवकूफ, कुछ तो बताया करो।" बोल सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। तो भैया, अवगुण सिंधु मंद मति कामी। देख ले भाई, अवगुण के काय भंडार हे। सिंधु के जथे समुद्र। हाँ। तो अवगुण के भैया वो समुद्र हे। हाँ। जइसे समुद्र ल थाह नहीं लगा सकस, हाँ। वइसने अवगुण हे भैया अपार हे। मंदमती ये कलयुग में, हाँ। अउ मंदमती माने अज्ञान। हाँ। देख ले भाई, हाँ। राम भजन बिना ये जिनगी के दुख नहीं भागे। मूरख ल कतको समझा बात बानी नहीं लागे। केरा के पेड़ में कतको पानी रुतो, ओमा भैया दुबारा फल नहीं लागे। पथरा में कतको पानी रुतो, ओमा रुख रही नहीं जागे। तो वो मूरख हे कहे। अच्छा, अच्छा। वेद शास्त्र के भैया, हाँ। वो निंदा करइया। ठीक। पर धन के वो स्वामी हे। अच्छा। पराय के धन ला वो लूटने वाला हे। हाँ। हैं? हाँ। विप्र द्रोह, देख ले भाई, विप्र कथे ब्राह्मण, हाँ। ओकर जो द्रोही हे, हाँ। तब वो ह ये संसार से पार होही गा? नहीं होही भैया। द्रोह विशेषा, है द्रोह के विशेषता, अच्छा। है दूसर पर द्रोह करना, हाँ। दुश्मनी करना, ठीक। है दंभ करना, हाँ। कपट करना, हाँ, हाँ। भैया जिए राम वो शरीर में धरे हे, माने भरे हे। हाँ, अइसे कलयुग के नर नारी हे। अइसे कलयुग के नर नारी हे, हाँ। तब वो ये भवसागर ला पार होही गा? नहीं सकेगा। हाँ। हैं? हाँ। भैया पार नहीं हो सके। हाँ। जेला कहे गे हे, हाँ। विषय की आईना जरा हटा करके देखो, और विश्वास का दर्पण जरा जगमगा करके देखो। ये रामायण मुनि मन के धन हे गा। अच्छा। तब तो कहे गे हे, हाँ। पतंग उड़े आकाश में, धागा मेरे पास। राम कथा मन ला सुन के मुनि ज्ञानी ला भूख लागे ना प्यास। वाह, वाह, परस। दिल दुखाना छोड़ दे, दिलरुबा बन जाइए, आप पत्थर ना बने, आईना बन जाइए। तो एक बार ताली पीटू रे भैया, हाँ, हाँ। केहे भी गे हे। हाँ, हाँ। कैसे केहे हे दरद? बता परस। फूल में गुलाब का, हाँ। नशा में शराब का, मजाक में साली का और रामायण में ताली का। बोल सियावर रामचंद्र की जय। दाई ददा के सेवा कर ले। वाह, वाह। थोड़को कर ले ध्यान जी, एको घड़ी सती संगति कर ले, मिल जही तोला भगवान जी। प्रेम से बोली भरत प्रिय राम चंद्र की जय। वाह, वाह। सही नर धन ला पाके, सही नर धन ला पाके, तन मा रहे मोहानी गा, मोहानी गा। हीरा सही नर धन ला पाके, हीरा सही नर धन ला पाके, तन मा रहे मोहानी गा, मोहानी गा। कोठी से आई हुई अमरा जहाँ, कोनो न पड़ही जमानत मा। कोठी से आई हुई अमरा जहाँ, कोनो न पड़ही जमानत मा। बांध छांद के तोला ले जाही, यमराजा के अदालत मा। बांध छांद के तोला ले जाही, यमराजा के अदालत मा। अतेक सुघर तोर काया ला भैया, अतेक सुघर तोर काया ला भैया, नजरा मा मोहानी गा, मोहानी गा। हीरा सही नर धन ला पाके, हीरा सही नर धन ला पाके, तन मा रहे मोहानी गा, मोहानी गा। ला सुनाही गा। मोही ला सुनाही गा, मोही ला सुनाही गा। तोर जस करनी तोला भैया, कोई ला सुनाही गा। कोई ला सुनाही गा, कोई ला सुनाही गा। जैसन जैसन करनी करे हस, वैसन फल ला देही गा। वैसन फल ला देही गा, वैसन फल ला देही गा। जैसन जैसन करनी करे हस, वैसन फल ला देही गा। वैसन फल ला देही गा, वैसन फल ला देही गा। अतेक सुघर तोर काया ल भैया, अतेक सुघर तोर काया ल भैया, हंसिया मा गंवाए गा, गंवाए गा। हीरा सही नर तन ला पाके, हीरा सही नर तन ला पाके, तन मा रहे मोहाए गा, मोहाए गा। प्रिय राम चंद्र की जय। तो भुलाएगा। हैं? बता परस। मानव जन्म धरे हस भैया, लेकिन जिए बर नहीं जाने जी। अमृत बोहा गे गली गली में, पिए बर नहीं जाने जी। ममता में महतारी मर गे, बेटा के करलाई में। बेटा मर गे, रात दिन घरवाली के टिकली फुंदरी के लेवाई में। वाह वाह कलयुग। हैं? कलयुग के भैया फैशन अधिक बढ़ गे दरस। अच्छा। ये फैशन के बात आगे त एक ठो सुरता आगे। बता दे परस। मैं बागबाहरा जात रहें दरस। बता परस। त कोमाखान के स्टेशन में एक झन मई लोगिन पाँव में जूता पहिरे रहा। अच्छा। अउ जीन के फुल पैंट, वाह। अउ ऊपर सेंट, वाह। हाथ में घड़ी, वाह। आँखी में चश्मा, हाँ। अउ टोपी लगाए रहेगा। बता। अब मोला गाड़ी के समय पूछूं कि भैया, हाँ। अब वो स्टेशन में खड़े रही। अच्छा। देखत हस फैशन ला। हाँ। त मैं जाके का कथों, हाँ। ओकर घड़ी ला देख के, हाँ। ए भैया जी। अच्छा। अब वो चुप हे ना। हाँ। अब मैं कहत हूँ, ए भैया जी, तोर घड़ी में का टाइम हो हे? हाँ। अतकीच पूछें दरस। बता परस। तहाँ तो कोन ह भैया जी, ये किहिस हव भैया, हाँ। टोपी ला खोलिस अउ डेरी हाथ में एक चटकन गाल ला बजा। हाँ। ओला कथे फैशन। अच्छा। धन्य भैया। ये गांव में रामायण होवत हे। हाँ। रामायण का चीज हे तेला आप मन ला मैं बता देत हूँ। बता दे। रामायण एक पेड़ हे। छाया म बइठ के सुरता लो जी। दुख बिसरा लो। वाह, भूख भगा लो। रामायण फल खा लो जी। रेंगत रेंगत थक गे हस भैया। बइठ के थोकन थिरा लो जी। घाम के गर्मी हे तेला तन मन ला जुड़ा लो जी। तुलसीदास के लगाए रूख मा वह रुमझुम ले फरे हे। एला खा के कतको झन भवसागर पार करे हे। अम्मट नइये अड़बड़ मीठे मन भर के खा लो जी। कुटुंब परिवार बर बिसा लो और खा लो। गुदा गुदा ल खाबे संगी, गोही ल झन खाबे जी। टोंटा में अरझ जही, तब अटक के मर जाबे जी। कते गोही ल? बता दे। रावण रूपी गोही ला छोड़ दे। अउ राम रस ला पियो जी। दया धर्म सत्संग करके भवसागर पार करो जी। राम भजन बिना, दया धर्म बिना, इहाँ कोन तरही जी। बांधे रहो गठरी संगवारी, सब ला एक दिन जाना पड़ही। कलयुग के पाप ला धोए बर रामायण महासागर हे। एमा जतकी थाह लगाबे ओतके आगर हे। राम नाम महासार हे, तब बाकी सब आसार हे। राम नाम महामंत्र हे। एला जपे ले सबो के का टंतर हे। जेकर करा राम नाम धन हे, वही ह माला माल हे। अउ जेकर करा राम नाम नहीं हे भैया, रात दिन बेहाल। पेड़ जगाए हस बमूर के, ओमा आमा कइसे फरही? ते पानी रुतो पे धरत तोर पाँव में कांटा गड़ही। बोल सियावर रामचंद्र की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय। अब हम जस गीत माता के एक भजन सुनन। जिस माता को प्यार मिले, जय हो, जय हो। जिस माता को प्यार मिले, वो लोग निठल्ले होते हैं। जिस माता को आशीर्वाद मिले, वो किस्मत वाले होते हैं। वाह भाई वाह, वाह। प्रेम से बोली भरत प्रिय राम चंद्र की जय। एक सो बहिनी के भैया लंगुरुआ, झूमर झूमर के नाचे अंगना मा तोर। हे मोर मैया, झूमर झूमर के नाचे अंगना मा तोर। सो बहिनी के भैया लंगुरुआ, झूमर झूमर के नाचे अंगना मा तोर। हे मोर मैया, झूमर झूमर के नाचे अंगना मा तोर। मगन होके ठाकुर देवता तोरे अंगना मा नाचे, तोरे अंगना मा नाचे भवानी, तोरे अंगना मा नाचे। मगन होके ठाकुर देवता तोरे अंगना मा नाचे, तोरे अंगना मा नाचे भवानी, तोरे अंगना मा नाचे। मगन होके ठाकुर देवता तोरे अंगना मा नाचे, तोरे अंगना मा नाचे हो मैया, तोरे अंगना मा नाचे। जय हो। मगन होके ठाकुर देवता तोरे अंगना मा नाचे, तोरे अंगना मा नाचे हो मैया, तोरे अंगना मा नाचे। तोरे अंगना मा नाचे हो मैया, ए देवी। तोरे अंगना मा नाचे हो मैया, तोरे अंगना मा नाचे, झूमर झूमर के नाचे अंगना मा तोर। हे मोर मैया, झूमर झूमर के नाचे अंगना मा तोर। मगन होके कस बहिनी तोरे अंगना मा नाचे, तोरे अंगना मा नाचे हो मैया, तोरे अंगना मा नाचे। मगन आदि शक्ति भवानी की जय। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। राम नाम रटते रहो, मन में रखो धीर, कारज वही सुधारिहैं। कृपा सिंधु रघुबीर। प्रेम से बोली भरत प्रिय राम चंद्र की जय। लगे राम दरबार तभो ले लागथे खाली खाली। जय हो, जय हो। अगा झूमि करव जी जयकार, ये मौका अउ नइ आवय जी काली। नहीं तो ऊपर वाला दिही गाली गा। हाँ भैया मोर, हाँ दीदी मन। नहीं तो ऊपर वाला दिही गाली गा। ताली बजा के दे ताली भैया, दे ताली। दे ताली भैया, दे ताली। लगे राम दरबार। राजा झूम करो जयकार। अजी लगे राम दरबार। राजा झूम करो जयकार। आज तुम्हर गांव में रामायण होथे, ये फिर कल नइ आय भाई। एकर बर नहीं तो ऊपर वाला दिही गाली गा। हाँ भैया मोर, नहीं तो ऊपर वाला दिही गाली गा। हाँ दीदी मन। ताली बजा के दे ताली भैया, दे ताली। दे ताली भैया, दे ताली। मुंह बनाए हे काबर, हाँ, मुंह बनाए हे काबर, हमर मुंह बनाए हे काबर, हाँ, मुंह बनाए हे काबर। हमर मुंह ला भगवान काबर बनाए हे, जानत हो भैया मन? बता देना जी। गाली गलौज करे बर नहीं बनाए हे जी। मुंह बनाए कर बर, मुंह बनाए कर बर। हमर मुंह ला काबर बनाए हे जानत हस भैया? राम के भजन ला करे बर, राम के गुण ला गाए बर बनाए हे। कोई ला गाली गलौज करे बर नहीं बनाए हे जी। गाली गलौज करबे त का करही? नहीं तो ऊपर वाला दिही गाली गा। ए भैया मोर, नहीं तो ऊपर वाला दिही गाली गा। हाँ दीदी मन। एकर ले ताली बजा के, दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली। लगे राम दरबार। लगे झूम करो जयकार। नहीं तो ऊपर वाला दिही गाली गा, नहीं तो ऊपर वाला दिही गाली गा। हाँ भैया मोर, एक बार जोर से ताली बजाए के कृपा करहू। झन बइठो खाली, जोर से लगाहू ताली, अँखिया खोलो, राम के जयकारा बोलो। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। ताली बजा के, दे ताली भैया, दे ताली, दे ताली दीदी, दे ताली। आज तुम्हर पारा ग्राम म काबर रामायण रखे हे, जानत हो भैया मन? रामायण ला एकर बर नी रचे हे जी। रामायण ला एती ले सुन के एती फेंक देन कहिके नी रचे हे। एला काबर रखे हे? रामायण रखे हे एकर बर, चोला के तरे बर। रामायण रखे हे एकर बर, भवसागर पार जाए बर। रामायण ला एकर बर रखे हे भैया, भव से पार हो जाबो करके, तन के जो पाप होही वो दूर हो जाही कहिके एकरे बर रखे हे जी। नहीं तो ऊपर वाला दिही गाली गा, हाँ भैया मोर। नहीं तो ऊपर वाला दिही गाली जी, हाँ भैया मोर, हाँ बहिनी मोर। एक बार जोर से ताली बजाहू। राम के दरबार में कोई नहीं होय भोकवा। अच्छा। राम के दरबार में कोई नहीं होय भोकवा। भगवान के जयकारा ताली बजाए ले कोनो ला नहीं होय लोकवा। ताली बजा के दे ताली भैया, दे ताली, दे ताली दीदी, दे ताली। लगे राम दरबार। भैया झूम करो जयकार। अजी लगे राम दरबार। भैया झूम करो जयकार। ये मौका अउ काली आही कथस। ये मानव तन दोबारा नहीं मिले, ये मौका ह नहीं मिले, अउ आही अउ नहीं आही, एला कोई नहीं जान सके भैया। एकर लिए दे ताली भैया, दे ताली, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली दीदी, दे ताली। दे ताली भैया, दे ताली। दे ताली भैया, दे ताली। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, आज की आनंद की जय।